पुरुषं जगत् अभिप्रदग्नागश्रियामापरिपादया हिरण्यपात्रमदो पूर्णं ददातमदव्यवसायेत्येकतान् ब्रह्मणोपार्ति एकदैविजमानाय तेजो ददाति मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं मत्सूदना मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलं गरुडध्वज यावच्चन्द्र सूर्य यावद्राज्यं विभीषण आनन्दकर्पूरमङ्गलम् ఇప్పుడు కర్పూరాలు పెట్టి आनन्दकर्पूरमङ्गलम् दीपं समर्पयामि मंगलम भगवान मंगलम वसुधना मंगलम पुण्डरीकाक्ष मंगलम गरुडध्वज यावच्चन्द्र यावद्राज्यं विभीषण आनन्दकर्पूरमङ्गलम् दीपं समर्पयामि ओम सर्वाईशा अन्दाता प्रार्था पृथ्वी स्मृतिपर्यन्ताय करळति पेशश्लोकोऽपि गीतो वर्तपर्गेष्टारो वर्तशास्त्रोदयात् तत्पश्चात्मे महादेव तन्नो रुद्रचोदयात् कात्यायनेत्मे कन्याकुमारी तन्नो रुद्रचोदयात् एकदन्तायने वक्रतुण्ड तन्नो